थौंया थ्व ज्याझ्वलय् थः वय् दयाः तसकं गौरवान्वित जुयाच्वनागु दु। दकलय् न्हापां बाखं ब्वने न्ह्यः जिं सुभाय् देछाये नेपाल भाषा एकेडेमीया चान्सलर भाजु युगेरत्न धाख्वाःजु, भाइस चान्सलर भाजु मल्ल के सुन्दरजु, सदस्य सचिव डाक्टर पुष्पराज राजकर्णिकारजु, अले एकेडेमीया साहित्य कवःया सकलें सकलें दुजःपिं ज्यासनापिं सकसितं जिगु नुगलंनिसें सुभाय् व ज्वजलपा दु। वय्कःपिनिगु निर्णय व मिटिङ व निर्णयं थपालय् सर्जककथं मथुरा साय्मियात ल्ययेगु, वय्कःयात ब्वयेगु धकाः गुगु निर्णय यात, गुगु पास यात, उकिया लागि जि तसकं आभारी। कि मेपिं मेपिं दय्कं मथुरा साय्मियात ल्यय्काल। थ्व जिगु लागि अतिकं हे लय्ताइगु खँ खः। थौंकन्हय् जि नं थन वयागु खः, अबलय् दुर्गालाल दाइयात हंगु जिं स्वयाच्वनागु खः, क्यामेरा ज्वनाः भिडियो नं कयाच्वनागु खः। व हे दबुलिइ थौं जि दःगु खन, जिगु लय्ताइया सीमा हे मदु। अले सुभाय् देछायेगु झ्वलय् थन झायादीपिं विज्ञत, विद्वानत व छिपिं ल्यूने च्वनादीपिं नं सकलें जिगु लागि उलि हे महत्त्वपूर्ण, सकसितं जिगु ज्वजलपा। थौं थ्व जिगु ज्याझ्वः जिं बाखं ब्वनेत्यना, जिं बाखं ब्वने धुंकाः जिगु हे बाखं मेपिसं ब्वनीगु नं दु। नकतिनि हे बाखं ब्वने न्ह्यः छता खँ जिं धाये मास्ति वः। नकतिनि साहित्य कवःया छम्ह नकिं प्रेम शान्तिजुं जिगु जीवनीया खँ कन, जिगु साहित्यिक गतिविधिया खँ कन, तसकं सुभाय् दु। तर व हे पूवंक पूवं थें मच्वं जितः। व गुगु वय्कलं कनादिल, कनादिल, तर उकी ज्ञान दु थें मच्वं जिगु दुथाय्। छाय्धाःसा मू पाहां कथं थौं थन दुर्गालाल, जनकवि दुर्गालालजी झायाच्वनादीगु दु। वय्कःया नां छुं उल्लेख जूगु दु। जनकवि दुर्गालालया भावना मथुरा साय्मिया बाखंलिसे गज्याःगु स्वापू दु धकाः धइगु खँ अन उल्लेख मदु। व खँ जिं स्यू, व खँ दुर्गालालं स्यू, व खँ यक्वसिनं मस्यू। बाखं ब्वने न्ह्यः व छगू घटना जिं छिकपिन्त कने मास्ति वः। थ्व थें न्याःगु बांलाःगु अवसर मेबलय् दइ नं मखु। जिं वइत न्हापांनिसें मस्यू। जनकवि टाइटल बी न्ह्यवंनिसें मस्यू, छम्ह कविनिसें। 2008 साल, 9 सालबलय् विभिन्न सांस्कृतिक दबुलिइ दं झाइपिं दुर्गालाल व भृगुराम वय्कः थन मझाल। गबलें प्याखं म्वःल्हुइ जुयाः नं वइ, गबलें म्ये हाली, गबलें छगू ख्यालि याइ। अबलय्निसें मस्यू, थ्व 10 साल स्वयाः न्हापा। अनंलिसे पासा पासा थें जुल। साहित्यिक ख्यलय् नं उलि हे दुम्ह धकाः जिं सिल। अय्जूगुलिं 2016 साल वल। नेपाल संवत् 1080। अबलय् जि कलेजयाम्ह विद्यार्थी। दरबार कलेज ताहाचःयाम्ह जि डिप्लोमायाम्ह विद्यार्थी। अन ब्वनाच्वनाबलय् छगू झ्यालीपित्याः जुल। नाय्खिं च्वय्कल। व खः कि आः अन्तर कलेज नेपाल भाषा साहित्य सम्मेलन जुइगु जुल। उकिया सक्रिय रूपय् ज्यासनाच्वंम्ह हितकर वीरसिंह कसाःजु, वय्कलं थौं धाःगु मखना। वय्कःया सक्रियताय् अन्तर कलेज, गुलि नं कलेज दु, फुक्क कलेजपिं दथुइ साहित्य सम्मेलन, कविताया ख्यः, निबन्धया ख्यः व बाखंया ख्यलय् प्रतियोगिता जुइगु धाःबलय् जि तसकं लय्ताया, छाय्धाःसा उगु इलय् जिं बाखं च्वये धुन। छता खँ धाये ल्वःमन तिनि। न्हाचः मल्ल के सुन्दरजुं धयादिल, असनय् जिगु प्यारा मरि पसः। मथुरा प्यारा ला वय्कलं धाइ मते। प्यारा नं गबलें गबलें दय्कूगु, च्यात्वनेगु पसः खः व, छुं खँ मदु। जिगु छेँ थ्व हे ति पसः असनय्, अबलय् दुर्गालालयागु छेँ न्हाय्कंतले जिपिं पासा पासा जुल। व जिथाय् छेँय् वः, जि वइथाय् छेँय् वना। जिमि दाजुकिजा धयागु मदु। जिं वइत दुर्गालाल दाइ धायेगु, 13-15 दँ थौं। वं नं जितः भाइ गबलें मधाः, न्ह्याबलें मथुरा दाइ, मथुरा दाइ धायेगु। का निम्ह दाजुपिं, का ल्याः मदु। तसकं सति दु। बाखं च्वयाः जिगु बानी छगू छु जूगु नं सुइत क्यनेगु। बांलाः बांमलाः ला सीके माल नि। अबलय् ध्यान तयाः बाखं ब्वनाः बांलाः बांमलाः धाइपिं न्याय्पिं जिं सुं पासापिं मखना। अले वय्कःया छेँ नं सिबु गल्ली दुहां वनाः नं स्वाहाने सफू थाहां वनेवं दु का। पासा नं जुल, दाजु नं जुल, छम्ह सःम्ह स्यूम्ह, छम्ह साहित्यकार धयागु नं मसिल। अले बाखं च्वल कि वय्कःयाथाय् न्ह्याबलें थ्यनी। छकः क्यनेगु, थ्व गय् जुल, गय् मिलय् जू ला मजू ला, वय्कलं ध्यान तयाः स्वइ। वय्कलं अर्थ बी, थ्व थन बांलात, थ्व बांमलात, थथे यायेगु, अथे यायेगु धाइ। जिं मानय् याना, जिं ग्रहण याना। अकिं जनकवि दुर्गालाल, जनकवि जक मखु, जिमि दाजु नं खः, जिमि किजा नं खः, जिमि पासा नं खः। अले जिम्ह गुरु नं खः, गुरुयात धन्यवाद। गुरु थ्व अर्थय् कि जिं बाखं च्वल कि वय्कः छकः थाहां वं धयागु हे मखु, दुर्गालाल दाइ धाइ। ए, मथुराजी, थाहां झासँ, थाहां झासँ धाइ, वनी बाखं ज्वनाः धाइगु खः ला, खः धायेगु बाखं ब्वनाः न्यंकेगु। अज्याःगु किसिमं जिमि स्वापू बढय् जुयावन। छेँय् च्वने पिहां नं वन अज्याःगु किसिमं। पिने पिने नं चाःहिउ नं, सुके नं वन। थ्व नेपाल संवत् 1080, 16 सालपाखे ला, विक्रम संवत् 16 सालपाखे जिं न्हाचः धयाथें अन्तरकलय् नेपाल भाषा साहित्य सम्मेलन। ए, जिं कविता ला च्वये मसः, निबन्ध ला च्वये मसः, बाखं ला च्वये सः नि, छपु निपु बाखं पत्रिकाय् नं पिहां वःगु दु। अले आः थ्व प्रतियोगिताय् जिं नं ब्वति काये। जिगु मनं मनं धाल कि स्वंगू पुरस्कार, पहिला, दोस्रा, तेस्रा मध्ये छगू ला गय् मखु, जिं काये धइगु हिसाबं जिं बाखं छपु च्वया। बाखं बडा ध्यान बियाः च्वया, प्यन्यान्हु पिकाः च्वया। बाखं बांलाः थें नं च्वं। सिधय्साथं ब्वाँय् वनाः व न्हाय्कंतले दुर्गालालया स्वाहाने गः वना। दुर्गालाल दाइ, थ्व बाखं छपु न्यनादिसँ। अन्तरकलय् प्रतियोगिता जुइत्यंगु दु। थ्व छपु बांलाःगु हे बाखं याये माली, गय् याये माली। का न्यंकि मथुरा दाइ धाल, जिं न्यंका। वं स्वलं स्वल, पिपा नं न्यापा नं दु, पाना पाना पिकाः नं स्वल, फुक्क बुइ धुंकाः वय्कलं छु धकाः सल्लाह बिल, बाखं ला बांलाः, थ्व बाखंयात अझ बांलाके ज्यू। मथुराजी, मथुरा दाइ, छिं थ्व बाखं छकः हानं च्वयादिसँ। थ्व बाखंया मोड थुकथं यंके धकाः वय्कलं जितः सल्लाह बिल। थ्व खँ सुनानं मस्यू। अले वय्कलं धाःथें व बाखंया गु मोड खः चेन्ज यानाः मेगु हे पहलं जिं बाखं च्वयाः हानं क्यना यंका। अले वं धाल, दुर्गालालं, आः जिल। भाषा भाषा दय्के मानि, का दय्के। जिं नं दय्का, वं नं दय्कल। व बाखं निम्ह जानाः कम्प्लिट याना। व बाखं खः, व वइतिनि। व वइतिनि बाखं जिगु दकलय् न्हापांयागु सफू व, वं नं तिनि प्रयोग यात धयागु सफुलिइ व बाखं दकलय् न्ह्यःने प्रिन्ट जुयाच्वंगु दु। व नेपाल संवत् 1080 पहिला जूगु अन्तरकलय् नेपाल भाषा साहित्य सम्मेलनय् पहिला जूगु बाखं, छ्याः खँ मखु। अले व बाखं च्वयाच्वनाबलय् वय्कलं भाषा नं भचा दय्काबिल। आइडिया नं बिल, थ्व बाखंयात थुकथं मोडय् या, उकथं जिं याना यंका। भाषा नं छगू निगू जुल। लास्टय् ला निगू लाइन वय्कलं थम्हं हे च्वयादिल। व ताके दुसा वय्कःया आखः आतक जिके दइतिनि। निगू लाइन छु यानाच्वन, मिसा दु, मिसा पियाच्वनी, मिजं नं वये धाइगु नि मिसायात, मिसा पियाच्वनी, मिजं मवः। द्यः खिउँल मवः। जानय् क्यल बहनी मिजं मवः। जा नल वइला वइला मवः। द्यने क्यल द्यं वन व मिजं मवः। वये धाःम्ह मिजं मवः। द्यन न्ह्यः मवः। जानय् बुल न्ह्यः मवः। व ला लासाय् छटपटय् जुयाच्वन, मिजं मवया। व जुरुक्क ज्वनाः क्वथां पिहां वइ। बिस्तारं स्वाहाने गयाः बैगलय् वनी। बैगलं हानं सफू स्वाहाने गयाः व कःसिइ वनी। सफूया मध्यरात, रातय् आकाशय् तिमिला छपां जां छ्यये च्वनी। तिमिलाया जलं छेँ छेँ खने दइच्वनी। लँपु लँपु नं क्वय् खने दइच्वनी। तिमिला जां छ्यये च्वनी। अले अन थाय् लाक वय्कःया कल्पना। निगू लाइन वय्कलं च्वयादिल। छगू हे भाषां तिमिला थें जां छ्यनाच्वंच्वन। लँय् मनू खने दइच्वन। लँय् छम्ह खिचा, हाकुछि ज्वंम्ह छम्ह खिचां जां छ्यनाच्वंम्ह तिमिलायात थस्वस्वं वाउ वाउ वयाः इज्यां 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 बाखं क्वचाल। व वइतिनि बाखं क्वचाल, छिकपिनि स्वयेत व सफुलिइ वनाः सफू फुइकाः स्वयादिसँ, जिके छगू हे जक प्रति दु, जिके का धाये मते। छगू हे जक सफू नं आशा सफू गुथि दु, व छगू हे जक सफू दु। अनि अन झायाः स्वः धाःसा व सफू छ्यं यंके मते। अले व सफू बाखंया बारे यक्व हे चर्चा जुल। धुस्वां साय्‌मिं तसकं तारिफ यात। परीक्षक मध्ये छम्ह व नं पहिला याना वंगु ला मथुरा साय्‌मिं छगू गजबगु न्हू लहर हयाबिल, बाखंया ख्यलय् धयादिल। अबलय् डाक्टर कमल प्रकाश मल्लजुं छु धयादिल, थौंकन्हय् न्हू बाखं मध्ये मथुरा कृष्ण साय्‌मियागु बाखं कवितात्मक जुल। कविताया अभिव्यक्ति कथं बाखंया च्वयेगु थन प्रचलन वल। थ्व मथुरा साय्‌मिं सुरु यात। अबलय् जिं कमल दाइया न्हाय्‌पनय् वनाः धाये मफुत। डाक्टर कमल प्रकाश मल्ल, मल्ल के सुन्दरजीया दाजु कि, ए कमल दाइ, थ्व बाखनय् मथुरा साय्‌मि जक मखु, थुकी दुर्गालाल नं धानाच्वंगु दु न्हय् धकाः जिं उलि धाये मफुत। हनेबहःम्ह गुरु वय्‌कः, व गुरुयात छु बी, छु बी। थौं छकः थन च्वंगु कलम छकूसां बी। छकूसां गुरुयात देछा बी। छाय्‌धाःसा बाखं ख्यलय् जितः नेपाल भाषाय् वनेमाः धकाः प्रेमबहादुर कसाःजुं छ्वयाहःगु। मथुरा छं बाखं च्वयाहःगु धकाः। जिं उकथं बाखं च्वयाहःगु ला, तर उकथं बाखं च्वयाहःगु द स्यना दुम्ह जिमि गुरु। हजुर, जितः। हजुर। बाखं ब्वनेत थन दं वयागु खः। बाखं ब्वने न्ह्यः नुगलय् भय् भय् बियावःगु खँ। वय्‌कःयात अन फ्यतुनाच्वंगु खनाः जिं मखंसे मफुत, जिं फ्वंके धुन, द्वंबिद्वं जूसा क्षमा। आः जिगु ज्या ला बाखं ब्वनेगु हे जक खः। बाखं ब्वनेत नं उखुन्हु खँ पिहां वल, छु बाखं ब्वने, हेला मोती ब्वने ला कि one of my best stories हेला मोती धकाः धयागु। तसकं बांलाःगु बाखं, जिगु जीवनी म्हसीकेगु खःसा, मथुरा साय्‌मियात म्हसीकेगु खःसा, व बाखं ब्वनादिसँ, हेला मोती। जि हेला बाखं ब्वनादिसँ। अले तिनि धात्थें मथुरा साय्‌मियात तसकं ताहाकःगु बाखं ब्वने धायेगु। हानं मास स्वकुमित न्ह्यलः वइ धइगु नं ज्या। अय्‌जूगुलिं थौं थ्व तसकं चिहाकःगु बाखं जक ब्वने त्यना। आपाः मरु, 5 मिनेटय् दइ मखु ब्वनेबलय्। खला जिं मेमेगु नं थन बाखं ब्वना इलं मगाः, तर छिकपिन्त ला छपु मखु, प्यपु न्यापु हे न्यंके मास्ति वल, तर ब्वनेगु छपु हे जक खः। थ्व लुमध्वाखा पत्रिकाय् पिहां वये धुंकूगु बाखंयागु नां खः हिला सुगु। ए, राजेन्द्र, लः फुतुसे। थ्व जितः ब्रेन स्ट्रोक जुसें जुइ। छुं सिथि जुयाः थ्व जू व जू धयागु हे मदु। 3 मिनेट नं धायेगु थ्व कथंकथं जिं खँ ल्हाये मफु। अय् जुयाः जिं इलय् ब्यलय् लः त्वनाच्वनागु। आः जिं थ्व बाखं ब्वने क्वचाय्। 700। चस्मा नं मपुंके। अय्‌नं ब्वने खने खने। जाँचय् फेल जुल धकाः अबुम्हं मचायात ब्वःबिल। तमं छथु न्यतालय् चाराक्क नं दाइबिल। मचा प्यांक ख्वयाः बाज्याम्हय्‌सिथाय् क्वथाय् दुहां वन। बाज्याम्हं मचायात ह्यय्‌कल। छिमि ब्वा सिक्क हे मभिं का। गज्याःगु छुचा व। मचायात दाये यः। मचायात धइगु अथे दाये त्यः ला? मत्यः हला। जि मचाबलय् वइत छथु धकाः मदया। बाबु, छन्त दाल, का म्वाल, ख्वये मते, का म्वाल। जिं छिमि बाःयात छथुया सट्टा आः जिं निथु दाइबी वइत। ख्वये मते। ख्वयेगु धइगु याये मज्यू। उकिसं छ ला जिमि पुता। छ ला झन मिजं मचा। मिजंत धइपिं अथे ख्वइ ला लाता? का, चुप, चुप। मचा ख्वयेगु दित। बाज्याम्हं मचाया न्यतालय् स्वः स्वः वइच्वंगु ख्वबि हुयाबिल। उखुन्हु बहनी मचा बाज्याम्हय्‌सिथाय् क्वथाय् द्यं वन। चान्हय् मचाया च्वफाय् मालाः व दन। बाज्याम्हं मिखाय् ख्वबि स्वः स्वः वय्‌काः पुलि घय्‌सुनाः सुकुसुकुं ख्वइच्वन। बाज्या, बाज्या, छाय् ख्वइगु? मचां न्यन। खः पुता, थौं यक्व लिपा छिमि अजि म्हगसय् म्वानाच्वन। व ला गपाय् थ्व गंसि जुयाच्वंगु का। खँथवय् ल्हाये मलाक जि झसंग न्ह्यलं जाल। जि अथें, जितः अथें ख्वये वल। छु याये का, बाज्याम्हं मचायात खँ कन। बाज्या, ख्वये मते, मिजंत धइपिं ख्वये ज्यू ला अथे? ख्वये मते, ख्वये मते। थुलि धयाः मचां बाज्याम्हय्‌सिया ख्वालय् वइच्वंगु ख्वबि हुयाबिल। बाज्याम्हं मचाया ख्वाः स्वस्वं थःगु ख्वालय् न्हिलासु हयेगु कुतः यात। सर्जकया सलं हे वय्‌कःयागु हे बाखं न्यनागु जुल। नापं थः गुरु न्ह्यःने दुगु इलय् थःगु नुगः खँ नं वय्‌कलं प्याकादिल। थ्व झीगु छगू सौभाग्य धायेमाः। थ्व हे झ्वलय् न्हाचःगु थः गुरुया वर्णन यानादिल।